Pakistan trade union defence campaign Karachi का ऑर्गेनाइजर। हम जो है वो Pakistan trade union defence campaign का एक पूरा वफद है, जिसमें अकबर मेमन है, माजिद मेमन है, फयाज चांडियो हैं और दीगर दोस्त हैं। हम जो है वो एक वफद की शक्ल में कायदे अवाम यूनिवर्सिटी के जो मुलाजमीन हैं उनके साथ यकजहती के लिए आए हैं और हम उनके जितने भी मुतालबात हैं VC की तब्दीली के साथ और जितने भी इनके तनख्वाहों के इशूज़ हैं, दूसरे इशूज़ हैं, हम उनको मुकम्मल जो है वो हमायत का यकीन दिलाते हैं। और हम समझ रहे हैं कि हम जो है वो अभी 14 तारीख को इस्लामाबाद भी जा रहे हैं, वहाँ पे जो है ऑल कमिश्नर जो का करना है उसके अंदर भी जो है हम ये आपके जो मसाइल हैं ये वहाँ हाईलाइट करेंगे और कोशिश करेंगे आप अपना एक बैनर हमें दे दें ताकि हम वहाँ जो है दोस्त जो है वहाँ पर जो है इस्लामाबाद में डी चौक भी और हम समझते हैं कि एक का ज़ख़म सबका ज़ख़म है, इसलिए जो है किसी एक अदारे पर अगर हमला होता है या एक अदारे के जो मसले हैं वो सारे मेहनत कशों का मसला होता है, वो एक अदारे का मसला नहीं होता। इसलिए हम समझते हैं कि सारी जो जदोजहद है मुश्तरका तौर पर लड़ी जानी चाहिए और वही लड़ाई जीती जा सकती है जो मुश्तरका तौर पर लड़ी जाती है। और हम फिर यकीन दिलाते हैं कि Pakistan trade union defence campaign के साथ शाना बशाना खड़ी है, जो हम काल देंगे हम वहाँ जाने के लिए तैयार हैं। बहुत शुक्रिया। मां अकबर मेमन पाकिस्तान जी पीपल वर्कर यूनियन जो अहदेदार आहियां ऐं Pakistan trade union defence campaign Sindh जो अहदेदार आहियां। मां कायदे आवाम यूनिवर्सिटी जे महिनत कशनि जे हिन जदोजहद सां खे भरपूर जेको आहे यकजहती जो इज़हार थो कयां स्टील मिल जे मज़दूरनि जे तरफ़ां ऐं VC जेको जबर पियो करे उते मां सिंध गवर्नमेंट खां ऐं सिंध जे हुकुमराननि खां इहो मुतालबो पियो कयां, पुरज़ोर मुतालबो पियो कयां त हिननि जा जेके बि मसइला आहिनि उन्हनि खे फिलफौर हल कयो वञे। हिननि जे पघारनि जा इशू आहिनि, हुकुमरान पाण रड़ियूं पिया कंदा वठनि त कोविड आहे ऐं कोविड जे हिन पेंडामिक जे दौरान माण्हू मज़दूरनि जूं पघारूं बंदि आहिनि। इहो केॾो वॾो जबर ऐं ज़ुल्म आहे जंहिंजी जेतिरी बि मज़म्मत कजे उहा घटि आहे। उन खां पोइ मां इहा गुज़ारिश कंदुसि तमामु जेके बि आया आहिनि नवाबशाह खां दोस्त या आल सिंध यूनिवर्सिटी आल यूनिवर्सिटी इतार जेको आहे सिंध जो, उन्हनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त हर इदारे में मसइला मुश्तरका आहिनि, हर इदारे में ॾुख तकलीफ़ूं ज़िलतूं हिकु जहिड़ियूं आहिनि। जॾहिं ॾुख हिकु जहिड़ा आहिनि तकलीफ़ूं हिकु जहिड़ियूं आहिनि त पोइ असांखे गॾियल जदोजहद हलाइणु खपे। उन ई नीयत सां उन ई जज़्बे सां असां जदोजहद में शरीक थिया आहियूं ऐं हिन जदोजहद खे असां वधाईंदासीं ऐं हिकु वॾी लड़ाई में तब्दील कंदासीं त जीअं पाकिस्तान जे कंहिं बि मज़दूर पोरियत सां को मसइलो न थिए, जे थिए त पोइ गॾिजी उन मसइले जे लाइ सभु सीना सुपर थी बीह रहियूं। मां हिन नारे खे वरजाईंदुमि त हिकु जो ज़ख़म सभिनी जो ज़ख़म, सभई मज़दूर हिकु थी वञे। वॾी महिरबानी।